বাস ভাই নুনটা লাগে কে বোতল তুই বোতল ছাড়া আসলে বোতল নে এই যে বোতল তুই এই তো পারবি না নিস না খাইস না ভাই দেখো খাইস না এবার মানে একটু ভাই পিক পিক দোষে ভাই ওই যে ওয়ান টাইম এটা তো দোলো তো हे प्रभु हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ कहां से पानी आ गया भाई एक खेतर दांडी तो सब्जी काटा लेती बकोने ए दांडी काटा बेचनी तो कोई बकोने दांडी ने कितना करे भाई अब भाई को कथा कोने के भाई ए बेटा तू ये ने दान कोई बास ये सब मरुभूमि देखते सो सब मरुभूमि আর মরুভূমি